संस्कार, वळण, ई आज काळेर गरज छ शिकाणू। ओरे सारू बापूजी एके ठिकाणी केमेलो, प्रेमदासजी बापू, की संसार सजावो, शरीर टिकावो, टिकावो धर्म नीती, समाधानीती जीवन जगावो, जगावो आत्मा ज्योती, नर जन्मेरो सार्थक करलो, करलो संगत ओती। करताणी ई से वात, संगतेती संस्कार मळच। संगते, संगत, जैसी जैसी संगत, संगत करना बढ़ेगी तो बढ़त बढ़त बढ़ जावे, संगत करना छोटेगी तो घटत घटत। करताणी आचे मनक्यार सल्ला लेणो मनक्या। ये जुळणीरे माई। हा, ओरे सारू। अरे जना, कौरव पांडव वेत्ते। कौरव पांडव, जना कौरव जकोण मामा शकुनीर सल्ला लेते ते। मामा शकुनीरे सल्ला चालते ते वो। हा, बस वो भिया, आणि ये पांडव पाचच भाई वेत्ते, पण ये मात्र भगवान श्री कृष्णेरे सल्ला प चाल। भगवान जुजु क जुजु वो कर, पण उंदुन यश मळतो गो, यश मळतो गो, असे तरेर। आणि वो शकुनीर सल्ला लेवाळ, वो उंदुन अपयश मळगो, शेवटी खल्लास नैनाट वेगे। केरो तात्पर्य, ये जीवनेम आचे मनक्यार सल्ला लेणो, आचे मनक्यार सल्ला। ये जगेम आगाऊ सल्ला देवाळ भकम छ, आगाऊ सल्ला देवाळ। कन्येर मनक्यान बाजू करनाकच, बाजू। असे सल्ला देवाळेती सावध रिजो, सावध। करताणी इसे चेंज, इसे बुद्धी, ई केती बणच? जैसे खावे अन्न तसे होये, जसो पियो पाणी ओस निकळच। बापूजी नेहमी कच, ज्योतिरामजी बापू, जसो पियो पाणी ओस निकळच। इसे खाणेपिणे डिपेंड छ, खाणेपिणे। करताणी आसुरी माया आणि दैवी माया, दैवी। करताणी ये मळे हुए आयुष्य म, मेरे भाइयों, सात्विक खाणो, सात्विक रेणो, सत्कार्येम देह झिजाणो, प्रभु रे, प्रभु नामेम वेळ बिताणो, करो, करो प्रभुरो भजन रे। सात्विक खाणो, सात्विक रेणो, सत्कार्येम देह झिजाणो, प्रभु नामेम वेळ बिताणो। प्रभु नामेम वेळ बिताणो, करो, करो प्रभुरो भजन। सात्विक खाणो, सात्विक रेणो, सत्कार्येम देह झिजाणो। फालतू आगाऊ कामेरे माई ये देहेन हम वापर करिया, हा, ई जीवडा व्यर्थ चलो जाय। प्रभु नामेम वेळ बिताणो, करो, करो प्रभुरो भजन। ई जरूर आपणे उपकार छ। ओरे सारू नर नारीरो भाग्य मोटो, समजन मत करो आयुष्यम छोटो। पुन्हा आणो छेनी होटो। प्रभु नामेम वेळ बिताणो, करो, करो। करो, करो प्रभुरो भजन। मेरे भाइयों, करताणी मानवतारो धडो शिकलो, सत्य अहिंसार मार्ग देखलो, सद्गुण छातीम गोखलो। प्रभु नामेम वेळ बिताणो। करताणी बाई भिया तम देवेर मूर्ति, असरो सेम विश्वेरो पति, शुद्ध भावनार काढो मती हो। शुद्ध भावनार काढो मती। करताणी बाई भिया तम देवेर मूर्ति, पशु काटो होत, पण या नरका कुछ ना होय। नर एक बार करणी करे तो नरका नारायण होय। असे तरेर मनक्यारो देव वच, बाई देवी वच। हा, देव काई उपरती पडेनी, देव काई जमीने माईती निकळेनी। हा, येच पृथ्वी पर जन्म लिदे आणि देवेसरी कार्य किदे, देव वेगे, देव वेगे। उंदुर नामेर माई शक्ती आवगी। प्रभु नामेम वेळ बितारो। शुद्ध अनाज खाणा खाणो, मांस मदिराती छेटी रेणो, अन वेद पुराणेरो केणो करो। प्रभु नामेम वेळ बिताणो हो। खायेर बी काई तरीका छ। हा, काई खाणो, काई पेणो, हा, ओरे सारू। अरे, जसे खावे अन्न तसे होय मन। हा, अनु संत महात्मा केगे, पाणी पेर, सादा पाणी तम पियो, तमार शरीर, हा, एक तमेन रोगराई कोनी आय दिये। पण ऊज पाणी, जेन आपण दारू काचा दारू, ऊ जर पिते, तो मनक्यार रंगरूप बदल जावच, रंगरूप बदल जावच। असे तरेर सेवा जेतारो रखाडो नारा, देवता सेरी विचारधारा, ज्योतिरामेरो संदेश प्यारा हो। प्रभु नामेम वेळ बिताणो रे। सेवा जेतार नारा रखाडो, प्रेमदासेर विचारधारा, ज्योतिरामेरो संदेश प्यारा। ई बापूरो संदेश, प्रेमदास बापूरो संदेश, ज्योतिरामजी बापूरो संदेश, समाजेन एक संदेश करतानी हा वेळेन महत्व द्यायचं आहे। आयुष्येर वेळ घडी, आयुष्येर एक एक क्षण पल पल बितते जा रे छ, बितते। आयुष्येर वेळ घडी, ई वेळ थामेवाळ छेनी। मेरे भाइयो, आयुष्येर वेळ घडी बितती जारी छ, बितती। करतानी हम वेळेन महत्व द्यायचं आहे, वेळेन महत्व। काई काई मनक्या कच, आजेर काम सवार करियो, सवारेर काम परम देखियो। हा, असे तरेर। पण वेळ थामेनी, वेळ बीत जावच। करतानी संत महात्मा केगे, कबीर महाराज को, कल करे सो आज करे, कल करे सो आज करे, आज करे सो अब, आज करे सो अब। असे तरेर। नतर ई जर वात हम न किदे, तो दन डूब जावच, दन चलो जावच, वेळ बीत जावच, वेळ। आणि पछ मनेरे माई आपण पस्तावणो लावचा, पस्तावणो। ओरे सारू। रुकेवाळ छेनी बोडा, थामेवाळ छेनी। आयुष्येर वेळ घडी रेवाळ कोनी। मळगी छ वेळा वेळे मार बाणी, नी तो विय धूड धाणी, शेवटेन पछहाणी। एक एक जारे छ दन, घर गळम डुंगर यारो कन। उठो जागो भ्रमेरे निंदेन, डुबेवाळो दन र। मत व्यर्थ गमावो जीवन रे, भागेती मळो छ ई धन र। जीवन भागेती मळो। रुकेवाळ छेनी बोडा थामे, आयुष्येर वेळ घडी रे। मळगी छ वेळा वेळे मार बाणी, नी तो विय धूड धाणी, शेवटेन पछहाण। एक एक जारे, घर गळम डुंगर। उठो जागो भ्रमेरे निंदेन, मत व्यर्थ गमावो जीवन, भागेती। रुकेवाळ छेनी भोळा, थामेवाळ छेनी, आयुष्येर वेळ घडी रेवाळ कोनी। मळगी छ वेळा वेळे मार बाणी, नी तो विय धूड धाणी, शेवटेन पछहाणी। एक एक जारे छ दन, घर गळम डुंगर आरो कन। उठो जागो भ्रमेरे निंदेन, डुबेवाळो दन। ओरे सारू मत व्यर्थ गमावो जीवन, भाग्येती मळो। वा भाई वा, वा भाई वा। उठो जागो भ्रमे, जेन डूब जाए। मत व्यर्थ गमावो जीवन। ओ हो, मळेवाळ छेनी पुन्हा अनमोल काया। लक्ष 84 फरन कना आया। कळ कोनी कुणसे खाळीम आंग जाया। बोलो राम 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 रघुपती राजा राम। आयुष्य वेळ घडी रे। मळगी छ वेळा वेळे मार पाणी तो भी धूड धारी। हा, घर। उठो जागो भ्रमेरे निंदेन सुखदाय। मत व्यर्थ गमावो जीवन। ओ हो, आजेरो दन सवार कोनी आव। बदली साल मिना हुग जाए डाव। जम कोनी बाद पछ मळेम पछताव। बोलो राम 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 रघुपती राजा राम। रामे वा।